आ गेलियो हम नगर भवन नवादा। यहाँ दैनिक जागरण के कवि सम्मेलन होतो, राष्ट्र बैंक कवि सम्मेलन। ढेर अच्छा अच्छा कवि और कवित्री आल हन। हम देखाबी तो की की हो रहले। चलबो अंदर ने, तब देखबो। चलो, हमरा साथे चलो। हंसी के समंदर में गोता लगावे ले हम भी नगर भवन के अंदर आके अपन कुर्सी पर विराजमान हो गेलियो है। नवादा नगर परिषद के मुख्य पार्षद पिंकी कुमारी और उनकर पति संजय कुमार भी आ गेलथिन। वीर रस के कवि हरिओम पवार, अजहर इकबाल, पद्मिनी शर्मा, हास्य कवि पार्थ नवीन, विनोद पाल, मनु वैशाली सब आ गेलखिन। एकदम दनादन एकदम सब पहुंचलखिन एक साथ और सब आके मंच पर अपन अपन सीट, यानी अपन अपन स्थान ग्रहण कर लेलथिन। पीछे से नवादा के डीएम रवि प्रकाश भी टाउन हॉल के अंदर प्रवेश कर गेलथिन। दैनिक जागरण के ब्यूरो प्रभारी विनय पांडे जी जिलाधिकारी के गुलदस्ता दे के स्वागत कैलखिन। एकर बाद जितना आगत अतिथि अलखिन, सबके गुलदस्ता दे के स्वागत कैल गेले। आगत अतिथियों के द्वारा दीप प्रज्वलित करके विधिवत कवि सम्मेलन के उद्घाटन कैल गेले। प्रायोजक सबके मोमेंटो देले के बाद विधिवत एकदम कवि सम्मेलन शुरू हो गए। इधर आ दिनेश, इधर आ। कलेजा चाहिए औरों को हंसाने के लिए। फूल महंगा में का हुआ है दीवाना मगन मन मस्ती में। उम्र पहले साल मगर दिल इलू इलू गाए। नकली दांत लगाकर अंकल मंद मंद मुस्कुराए। नजरे हैं। मैं भी ताज पहन सकता हूँ नंदनवन के चंदन के, लेकिन जब तक पगडंडी से संसद तक को लाना है, तब तक केवल गीत लिखूंगा जनगण मन के चंदन के। जब पंछी के पंखों पर हो पहले पंखे गोली के, जब पिंजरे में कैद पड़े हो सुर कोयल की बोली के, जब धरती के दामन पर हो दाग लहू की होली के, कोई कैसे गीत सुना दे बिंदिया कुमकुम रोली के? कोई कैसे गीत सुना दे बिंदिया कुमकुम रोली के? मैं झोपड़ियों का चारण हूँ। मैं किसान का बेटा हूँ, एक झोपड़ी में पैदा हुआ हूँ और मैं किसान, किसान की झोपड़ी, झोपड़ी की वेदना, वेदना की त्रासदी, त्रासदी की विसंगति पिछले 51 साल से हिंदुस्तान में गा रहा हूं और मैं किसान का बेटा हूं। मैं जब भी कविता पढ़ता हूँ ये वाली, मैं बताता हूँ जनता को, मैं किसान का बेटा हूं। नगर भवन में आयोजित ई कवि सम्मेलन के खूब सब मस्ती लेलखिन। खूब ठहाका मार मार के हंसलखिन, यानी खूब इंजॉय केलखिन सब। अंत में राष्ट्रगान के प्रस्तुति के बाद विधिवत कवि सम्मेलन के समाप्ति की घोषणा होले। ओकर पर कवि लोग के साथ सेल्फी खिंचावे वाला के होड़ लग गलो। सब सेल्फी खिंचवा रहा।